जय जोहार, राम राम संगवारी हो, जम्मो संगवारी के हमर कल्चर में स्वागत हे। आशा करत हूँ बहुत अच्छा से हो, आप मन के दया मया से मैं भी बहुत अच्छा हूँ। संगवारी हो, बढ़थन वीडियो के ओर। बाबा बल्लू के अपार सफलता के बाद अब आ चुके हे टूरी के बड़े बड़े हे। टूरी के बड़े बड़े हे। किशन सेन के छोटे हो चुके हे। आप मन के का कहना हे, किशन सेन के बड़े होना चाहिए रहिस? पूरा तोर छोटे छोटे हे। देखन दे ना वो उघार के। यही बात में अटक गे हे, जे 4 तारीख के पूरा हो जाए। टूरा तोर छोटे छोटे हे। ये का कहिथस वो? जाहिर से बात हे, ये बौना तोप के दिखा दिस अउ बता दिस। छुपाए के मतलब साफ पता चल गे कि इशारा कहाँ हे। तो समझ में नहीं आए, अइसनेच गाना बर भारती धुरी ल काबर चुनथे। संगवारी हो, आप मन शांति बना के रखो, काहे इहाँ छोटे बड़े लगे रही, काहे छत्तीसगढ़ हे अउ छत्तीसगढ़ के पूरा सत्यानाश करना हे, पूरा तय करके बैठे हे मन ह। जहाँ तक अभी इतना कंट्रोवर्सी होए के बाद अब ये अपन फिर पुराना अवतार में आत हे। जी हाँ, किशन सेन के ही बात करत हवं। आप मन जितना गाना देखे हो, सुने हो, जितना भी अभद्रता, जितना भी थोड़ा से अश्लीलता, जितना भी डबल मीनिंग के गाना हे, ओमे सिर्फ भारती धुरी ला ही लेथे। का हे संगवारी हो, जो बिच्छी वाला जो सॉन्ग से ना, सब आदमी ल पता चल गे कि हाँ, इस टाइप के गाना सिर्फ भारती धुरी ही कर सकत हे। का हे, इंसान वो दिखाना चाहत हे ताकि पॉपुलैरिटी मिले, बहुत अच्छा चले गाना, वीडियो। इंसान ये भूल जाथे कि घर में बेटी माई भी हे, सब हे, परिवार हे, सुन सकत हे गाना, देख सकत हे। लेकिन ये नहीं, ये मन ला सिर्फ डबल मीनिंग के गाना। एमे आप मन के राय तो जरूर लेना चाहूँ मैं, हाँ। का इस टाइप के डबल मीनिंग गाना आना चाहिए? हद होथे। अब एक बात अउ बीच में सामने आथे संगवारी हो, अभी बीच में बहुत ज़्यादा विवाद चले रहिस हे यही चीज़ के लिए, किशन पूनम के जोड़ी, मतलब अब देखे ले नहीं मिले, वाकई में देखे ले नहीं मिले, जहाँ तक लगत हे। जैसे कि ये में किशन सेन भी बोले रहिस हे कि आगे चल के हो सकत हे वीडियो आही, और पूनम साहू भी बोलत रहिस कि वीडियो आही, लेकिन अभी तक जितना भी आप मन देखत हो, अब ना मूवी में पूनम साहू आइस, ना फिर वीडियो में पूनम साहू। एकर का वजह हो सकत हे, ये हमन पर्सनली मामला में नहीं जान, लेकिन ये चीज़ जहाँ तक जनता जब प्यार देवत रहिस हे किशन पूनम ला, तो फिर भाई वही जोड़ी ला ही देखना पसंद करत रहिस हे। लेकिन वो आवत काबर नहीं हे, उनकर बाद के बात हे, लेकिन सवाल पैदा करथे। आप मन भी सोचो ये चीज़ ला कि वाकई में एक समय रहिस हे जब हमेशा गाना आए तो उकर दोनों के ही आए, साथ में ही आए, तो अब देखे भी नहीं मिले। जहाँ तक वो मन जाने का वजह से नहीं आए, हमला तो यही है भैया, अभी तो हमन छोटे बड़े में ही अटक चुके हैं। अब जहाँ तक आप मन समझदार हो, संगवारी बताए के जरूरत नहीं है। अपन अपन राय कमेंट में जरूर दिहू, ज़्यादा पर्सनली नहीं जाओ मैं यहाँ, समझदार हो। जहाँ तक कि जनता ला पूरा ये इंडस्ट्रीज वाला मन हा वो का समझत हे, आप मन पता है, ये यूट्यूब के खिलाफ भी नहीं बोल सकों मैं यहाँ। तो जनता सुनथे करके ये मन हा सुनाथे, जब तक कि ये मन सुनाती नहीं तो आप मन कैसे सुनते हो? तो अभी भी वक्त है, अपन छत्तीसगढ़ ला बचा सकथो। ये पूरा भोजपुरी में कन्वर्ट हो चुके हैं। जहाँ तक अभी आप मन शादी ब्याह में देखो ना संगवारी हो, तो फिर भोजपुरिया जो शादी करी जो छत्तीसगढ़ में हो, अपन सिर्फ अपन ही सॉन्ग बजाथे हो भोजपुरी से जुड़े। और जो हमर छत्तीसगढ़ के है, अपन छत्तीसगढ़ के सॉन्ग ला बजाए बर शर्माथे। का है भाई, उस लायक ही नहीं है ना, जनता सुन ही नहीं सके। छत्तीसगढ़ के कल्चर ला तो पूरा डुबो के रख चुके हैं। तो अपन अपन कमेंट जरूर दो, ज़्यादा वीडियो लंबा नहीं करो संगवारी हो। तब तक के लिए लव you all guys, अपन अपन ख्याल रखो, बाय, टेक केयर।